अरे की रहिया चल तू भैया हई जो माया रूपी बाजार बा। अच्छा एक दिन माया रूपी बाजार से सबके अंत होके के बाद कतनो कमर हिला लो डांस कइल गाना गाला लेकिन माई के भजन भगवान के भजन ना करबो तो हिजा कमर ना हिली एकदम ओहिजा डंडा हिली पता ना का कही बढ़ले बा तही खातिर कहे के बा अरे की रहिया चल तू में अरे छिलाई चल तो जुनियों से दूर बा कलमुआ के गाँव जुनियों से दूर बा कलमुआ के गाँव रहिया चल तू ई कौन कलमुआ हवे जानता रू हाउ कलमुआ जेकरा अंडर में सब दुनिया नाटक करता। बस सुबोध भैया हाँ जी भाव के देखे के बा कि रहिया चल तू में अरे कि छिलाई जला पाओ रे त कहवा से कहवा बा कहां हमरे सुबोध भैया के तरफ से बहुत रुपए पुरस्कार बा आई है करम कमाई ऊपर तक जाए कैसे तो जुनियों से दूर बा कलमुआ के भैया हो तू सोचत रहा कि हम भैया तना अंगूठी पहनले बनी इतना सोना चांदी महल गाड़ी सब कइले बनी इहो हमरा संग ही जाए गलत फहमी बा कैसे काहे की जाए के अपने बाते न संगी न साथी जाए के अकेल बा न संगी न साथी जाए के अकेल बा न संगी न साथी जाए के हो जाए के अकेल बाते न संगी न साथी के सवार कोनो गाड़ी घोड़ा हाथी सुना भैया एने आओ बैठो हई धरती पे हमनी के जतना लोग जा बैठल बानी जा हमर माइयो बहिन सुनत तानी जा सुनाई दे तनु आवाज आओ तनु सब लोग के आवाज आ रहा है ना तो मुंडी हिलाइए ऐसे जाए के अकेल बाटे न संगी न हई रिश्ता नाता सब ही जे छूट जाए काहे की ओही जा कइला पे नहीं सबर कोनो गाड़ी घोड़ा हाथी ओतने ना बीच दरिया दरियाओ बा दरिया में नहीं खे नाव रे तो जुनियों से दूर बा कलमुआ के गाँव रे जुनियों
अभी हमने के सभी केहू मस्ती में बानी जा, सभी केहू प्रोग्राम के आनंद लेता, लेकिन लोग ये भुला जाता ने करनी न धरनी करनी न धरनी न आई बैतरनी नदी से रोक तैर क्या होता है। आई दीपिका जी जी, जैसा कि हमारे आदरणीय श्री गोपाल बाबू गोपाल भैया जाना भैया हो बैतरनी नदी केकरा के कहल जाला जाना तनी केकरा के हई जो शरीर बानू एकरे के बैतरनी नदी कहल जाला। कैसे कैसे हयाड़ मास एकरे के सब केहू के पार कई के इंसान शरीर से मुक्त होखेला, लेकिन शरीर से मुक्त होकल इजी बात नहीं खे। कैसे कैसे जाना तनी कि तेरे नया कैसे कि तेरे नया अरे तरुआ में बड़ बाउरे तो जुनियों से दूर पा